Come, let's learn English antonyms. आउनुहोस् हामी विपरीतार्थक शब्दहरू पढौं. Complete, पूरा. Incomplete, अपुरो. Conclude, समाप्त गर्नु. Begin, प्रारम्भ गर्नु. Confusing, अल्मलाउने. Enlightening, ज्ञानको उज्यालो छर्ने. Construct, निर्माण गर्नु. Destroy, विनाश गर्नु. Contrast, फरक देखाउनु. Compare, तुलना गर्नु वा दाँच्नु. Control, वश गर्नु. Free, स्वतन्त्र पार्नु. Correct, सही वा शुद्ध. Incorrect, गलत वा अशुद्ध. Complaint, गुनासो. Gratitude, कृतज्ञता. Conscious, सचेत. Unconscious, अचेत. Criticism, आलोचना. Praise or compliment, प्रशंसा. Criticize, आलोचना गर्नु. Praise or compliment, प्रशंसा गर्नु. Encourage, प्रोत्साहित गर्नु वा उत्साहित पार्नु. Discourage, हतोत्साह गर्नु वा हतोत्साही बनाउनु. Crude, कच्चा. Refined, प्रोषधित. Damage, हानि गर्नु वा क्षति पुर्याउनु. Repair, मरम्मत गर्नु. Danger, खतरा. Safety, सुरक्षा. Dangerous, खतरनाक. Safe, सुरक्षित. Dark, अँध्यारो. Bright, उज्यालो. Darkness, अंधकार. Light, प्रकाश. Dawn, उषा वा मिरमिरे बिहानी. Dusk or twilight, गोधुली साँझ. Death, मरण. Life, जीवन. Damp, ओसिलो वा भिजेको. Dry, सुक्खा. Decay, सर्नु. Flourish, फस्टाउनु. Decayed, सडेको वा कुहिएको. Fresh, ताजा. Decide, निर्णय गर्नु. Hesitate, अन्कनाउनु. Destroy, नाश गर्नु वा भत्काउनु. Build, बनाउनु वा निर्माण गर्नु. Deep, गहिरो. Shallow, छिपचिपे वा गाध वा सतही.
defend, सुरक्षा गर्नु, attack, आक्रमण गर्नु, defensive, सुरक्षात्मक, offensive, आक्रामक, deny, आज्ञा नमान्नु, obey, आज्ञा मान्नु, depart, प्रस्थान गर्नु, arrive, आइपुग्नु, departure, प्रस्थान, arrival, आगमन, deposit, जम्मा गर्नु, withdraw, झिक्नु वा निकाल्नु, descend, झर्नु, ascend, चढ्नु, develop, उन्नति गर्नु, degenerate, अवनति हुनु, developed, विकसित, undeveloped, अविकसित, die, मर्नु, live, बाँच्नु, different, भिन्दै वा भिन्न, same, उही, difficult, अप्ठ्यारो वा गाह्रो, easy, सजिलो, downstairs, तला मुनि, upstairs, तला माथि, dry, सुक्खा, wet, भिजेको. Come, let's learn English antonyms. आउनुहोस् हामी विपरीतार्थक शब्दहरू पढौं. Complete, पूरा. Incomplete, अपुरो. Conclude, समाप्त गर्नु. Begin, प्रारम्भ गर्नु. Confusing, अल्मलाउने. Enlightening, ज्ञानको उज्यालो छर्ने. Construct, निर्माण गर्नु. Destroy, विनाश गर्नु. Contrast, फरक देखाउनु. Compare, तुलना गर्नु वा दाँच्नु. Control, वश गर्नु. Free, स्वतन्त्र पार्नु. Correct, सही वा शुद्ध. Incorrect, गलत वा अशुद्ध. Complaint, गुनासो. Gratitude, कृतज्ञता. Conscious, सचेत. Unconscious, अचेत. Criticism, आलोचना. Praise or compliment, प्रशंसा. Criticize, आलोचना गर्नु. Praise or compliment, प्रशंसा गर्नु. Encourage, प्रोत्साहित गर्नु वा उत्साहित पार्नु. Discourage, हतोत्साह गर्नु
वा हतोत्साही बनाउनु। Crude, कच्चा। Refined, प्रोषधित। Damage, हानि गर्नु वा क्षति पुर्याउनु। Repair, मरम्मत गर्नु। Danger, खतरा। Safety, सुरक्षा। Dangerous, खतरनाक। Safe, सुरक्षित। Dark, अँध्यारो। Bright, उज्यालो। Darkness, अंधकार। Light, प्रकाश। Dawn, उषा वा मिरमिरे बिहानी। Dusk or twilight, गोधुली साँझ। Death, मरण। Life, जीवन। Damp, ओसिलो वा भिजेको। Dry, सुक्खा। Decay, सर्नु। Flourish, फस्टाउनु। Decayed, सडेको वा कुहिएको। Fresh, ताजा। Decide, निर्णय गर्नु। Hesitate, अन्कनाउनु। Destroy, नाश गर्नु वा भत्काउनु। Build, बनाउनु वा निर्माण गर्नु। Deep, गहिरो। Shallow, छिपछिपे वा गाध वा सतही। Defend, सुरक्षा गर्नु। Attack, आक्रमण गर्नु। Defensive, सुरक्षात्मक। Offensive, आक्रामक। Deny, आज्ञा नमान्नु। Obey, आज्ञा मान्नु। Depart, प्रस्थान गर्नु। Arrive, आइपुग्नु। Departure, प्रस्थान। Arrival, आगमन। Deposit, जम्मा गर्नु। Withdraw, झिक्नु वा निकाल्नु। Descend, झर्नु। Ascend, चढ्नु। Develop, उन्नति गर्नु। Degenerate, अवनति हुनु। Developed, विकसित। Undeveloped, अविकसित। Die, मर्नु। Live, बाँच्नु। Different, भिन्दै वा भिन्न। Same, उही। Difficult, अप्ठ्यारो वा गाह्रो। Easy, सजिलो। Downstairs, तला मुनि।
upstairs, तला माथि, dry, सुक्खा, wet, भिजेको,